स्वागत बा आप सबके भोजपुरी फैंस क्लब में। जल्दी से हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली और सब्सक्राइब करके भोजपुरी के सारा छोट बड़ न्यूज से अपडेट रही। दिनेश लाल यादव के फैंस खातिर बहुत ही बुरा खबर बा। जी हाँ भैया, आप सबको बता दी कि ये न्यूज के आप सब जाने कि एगो फिल्म आ रहा बा दिनेश लाल यादव निरहुआ के, जो फिल्म के नाम है बॉर्डर पाकिस्तान। बॉर्डर पाकिस्तान जो कि अगला महीना रिलीज होके वाली बिया, ओकरा के देखे से निरहुआ मना के लिए बड़े दर्शकन से कि वो फिल्म आप सब ना देखिए। आप सबको बता दी कि वो फिल्म पटना से पाकिस्तान एगो फिल्म आई रहे निरहुआ के, ओकरे हिंदी में डब करके बॉर्डर पाकिस्तान फिल्म बनावल जा रहा बा, जो कि अगला महीने आप सबके सिनेमा घर में देखे के मिली। लेकिन उस सब उहे सीन बा, खाली नाम बदल दिया गया बॉर्डर से पाकिस्तान, और ओमे भोजपुरी के जगह पर हिंदी बोलल जाए, लेकिन स्टोरी उहे बा, सब कुछ हुए सीन आप सबके देखे के मिली। तो ऐसे दर्शकन से माना के लिए बड़े दिनेश लाल यादव निरहुआ कि आप सब जाके फिल्म मत देखी, ना तो आप जाए तो एगो धोखा महसूस करम कि दर्शकन के साथ धोखा भइल बा कि एगो नाम बदल के उहे स्टोरी दिखावल गई। तो दिनेश लाल यादव निरहुआ आप सबसे अपील के लिए बड़े कि जेकरा मन में जे दाई देखे खातिर उहे में सेम स्टोरी बा जो पटना से पाकिस्तान के स्टोरी रहे। दिनेश लाल यादव निरहुआ और पाली के आप सब देख लो जो भोजपुरी में रहे, लेकिन जो बॉर्डर पाकिस्तान आ रहा फिल्म वो हिंदी में भी हिंदी में डब कल गई बा, जो कि अगला महीना सिनेमा घर में रिलीज हुई। लेकिन निरहुआ अपील के लिए बड़े फिल्म ना देखला से तो वो सब आप सबके चॉइस पर देखे जाते हैं तो अच्छा बात बना, देखे जाते नहीं तो भी अच्छा बात बा। बाय बाय, टेक केयर, और हमारे चैनल के सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए, कमेंट करिए। बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।